हार्यः उदैनं विश्वा भूतानि स दृष्टा मृडयातनः नमो अस्तु निरग्रीवाय सहस्राक्षाय वीडुषे अथोजे अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करण्डमः प्रपञ्चधन्वनस्त्वमुभयोरात्रियोर्जां याश्च देहस्त ऋषभः पराता भगवोपा अवदत्यदनुस्पगं सहस्राक्षासतेषु ते निशीर्य हल्याणां मुखा शुभो न स्वमना भव विद्यन्धनुत्कपर्दिनो विशल्यो बाणवागमुता अने सन्नस्येषव आभुरस्य निषङ्गधिः याते हेतर्मेढुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वदस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय अनादताय दृष्टवे उभाभ्यां दते नमो बाहुभ्यां तव धन्मने परते धन्मनो हेतिरस्मान् मृणुक्तो विश्वतः अधोया ईशोधिस्तवारे अस्मन्निधेहितं नमस्ते अस्तो भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरञ्जवाहवे सेनान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमो सस्पिञ्जराय पिशीमते पथीनां पतये नमो नमो बब्लुषाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशाय